मॉर्निंग चिल्ड्रेन, हाउ आर यू? सब भल अच्छे तो? हाँ हाँ सब ठीक ठाक अच्छे। हौ तुमको सब कौन करिया भल लगे? गीत बोलिबाकू, गीत शुणिबाकू कि गप शुणिबाकू कि दौड़िबाकू कि खेलिबाकू कौन करिया भल लगे? गीत बोलिया भल लगे? हाँ ताले गीत सब बोलिया तुमको खुशी लगे। और गीत सब बोलिबा हमर मनकर तुम बाहर जाई खेलुछ वर्षा आसला ताले तुम कौन करब ना घर को कौन करब घर को दौड़ा दौड़ी आसबारी ना? हाँ तमरी भाया गोटे छोट पिलाटे तार विषय कवि कहते केमी से पिलाटी खेलुला वर्षा आसला से कौन कला से विषय आम आज गोटे रेन रेन अर्थ वर्षा आम से कविताटी को आज बोलिबा समस्ते मो सांगे बोलिबो मु बोलिबी तुम सब शुणिब तापर मु बोल सारा पर तुम एक्शन सह मु बोलिबी तुम सब मो सहित एक्शन सह अभिनय करी गीतटी को बोलिबा समस्ते मन दे शुण मु गीत बोलुची हैला। देखो रेन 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 गो अवे लिटिल जनी वांट्स टू प्ले कम अगेन another day rain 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 go away rain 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 go away little Johnny wants to play rain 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 go away come again another day लेकिन तो सब सुनी लो आउ थर मु बोलुची आउ थर रिपीट करछी आउ थर टी मन नहीं सुनो rain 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 go away little Johnny wants to play rain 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 go away come again another day हैला। एथर को सब सुनिल मु एथर को अभिनय करी बोलिबी तुम सब मो सहित अभिनय करी बोलिबो rain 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 go away little Johnny wants to play rain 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 go away come again another day rain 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 go away little Johnny wants to play come again another day सब शिखला बोलिल मो संगे आउ थे बोल जन जनी ये गीतटी को मुखस्थ कर समस्ते शिखिकी आसब समस्ते बोलिबो हैला। आमर ये गीतटी को आउ थे मु अभिनय सहित आउ थे कर जन जन ठिया होइकरी बोलिबो सब पिला माने जन जन होइकरी बोलिबो अभिनय सहित बोलिबो हैला। एई थरक लास्ट मु बोलुची सुनो रेन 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 गो अवे little Johnny wants to play come again another day हैला। समस्ते गीतटी को भल करी बोलिबो पिला तार अर्थ सब कौन तुम जानिछ रेन अर्थ कौन आम सब वर्ड मीनिंग शिखिबा हैला। वर्ड मीनिंग हम बोलिबा वर्ड एगुडा को सब वर्ड अछि एगुडा सब मीनिंग तार अर्थ सब अछि तार अर्थ हमर हला आर ए आई एन रेन रेन अर्थ वर्षा जी ओ गो अर्थ जिबा ए डब्ल्यू ए वाई आवे अर्थ दूरकू एल आई टी टी एल ई लिटिल अर्थ छोट एटा सब खातार लोट कर लेख समस्त लेखुछटी जे ओ एच एन एन वाई जनी अर्थ गोटे छोट पिलार नाम तमरी भाया गोटे छोट पिलाटी तारी नाम वांट्स डब्ल्यू ए एन टी वांट्स अर्थ इच्छा करबा हैला। प्ले पी एल ए वाई प्ले अर्थ खेलिबा सी ओ एम ई कम अर्थ आसीबा ए जी ए आई एन एगेन अर्थ आउ थरे ए एन ओ टी एच ई आर आनंद अर्थ अन्य डी ए वाई डे अर्थ दिन प्ले यार वर्ड मीनिंग सब जानिगल एथर अर्थ सब बुझिगल ताले कवि कौन कहती ना आम ये गीतटीर ओडिया सब बुझी सारा पर तुमको केते प्रश्न पचारि तार उत्तर मत दब कवि कहती जे रेन अर्थ वर्षा वर्षा हवा पूर्व तुम सब खेल बुल कर वर्षा दिने कौन कौन तमर भाई गोटे छोट पिलाटे खेलवाक जाइला खेल खेल कौन घटना घटी से घटना आम शुणा
कबू कहते रेन रेन वर्षा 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 गो अवे तू दूर को पला है। लिटिल जनी तमरे भाई गोटे छोट पिलाटे जनी बोली गोटे छोट पिलाटे से वांट्स टू प्ले खेलवा को इच्छा करती है वर्षा तू पला तुम पिला दिन पे खेलुव जेहतु वर्षा आसो है प्रभु वर्षा पला आम केमती भले खेलिक घर को आसबू सेमती से लिटिल जनी जो छोट पिलाटे जनी से चाहूँ खेलवा को कौन वर्षा तू दूर को पला मु खेली कौन एगेन तू आउ थे आसबू आनंदर डे अन्य दिन तू आउ थे आसबू आज वर्षा छाड़ी जा तू दूर को पला मु मोर खेलिक पलैले तू तो फेरे आसबू पिला अर्थ सब बुझीगला कवि यही कथा सब पिला यही कथा सब ये कही बुझिल वर्षा दिन तुम खेलिया भल लगे ताले यही विषय आम आज कौन करवा या सब बुझिल या सब ये गीत टी भल कर मुखस्त कर आसब मु फेर पचारा मत जन जन ही कह जड़े पूर्व पद कह जड़े पर पद कह जड़े पर पद कह जड़े पूर्व पद कह एम सब शिखाशिखी कर क्लास को समस्ते आसब ताले सब बुझीगल आ भर कौन अबुझा रहा यार मिनिंग सब खातार नोट कर सब लिख लिखिक घोषिक आसले या विषय या आम केत सब बुझल या आम कौन करते प्रश्न देवी प्रश्न सब तुम कर समस्ते बुझले जन जन कर हाँ तू बुझिलु हाँ सब बुझी सारा बुझी सारापर सब आम कौन करवा आम यार केत प्रश्न अच्छी से प्रश्न उत्तर करवा। मुझे केते वर्कशीट दूसरी आंसर दीज क्वेश्चंस ये क्वेश्चन रे आंसर सब करबो एटा कौन होगा एथर जानि पाइला एथर आम यार भीतर केते प्रश्न कवि हम कौन पचार कौन आम ताको उत्तर दबा जन जन गिरी मु पचारि मते कहबो हला वर्कशीट 1 आंसर दीज क्वेश्चंस ए क्वेश्चन रो उत्तर गुडी को हमें लिखिबा खातार मते कहबा खातार जन जन गिरी लिखिबी मते देखैबो दैनि कवि हु सेज टू रेन गो अवे प्रश्न टी हला हु सेज टू रेन गो अवे कवि कौन ये कहते ना किए कहते वर्षा तू पला ताले किए कहते ना कवि से देइछि प्रश्न देइछि दि पोएट कवि कहते और जनीस फादर और मदर ता जनी रो बापा कि मां किए कहते ताले इछि हमर किए परिवर्ते सेही वार्ड टी आसबो किए कहते ता बापा कि ता मां कि कवि कहते कार ना जनीर माँ कहते ना बापा कहते ना कवि कहते ताले हु पाखरे हमर से वर्ड टी लागो ता जहा के आंसर होबो तो आम तो उत्तर पाई दिबा हला ये कहते हु सेज अर्थ दि पोएट सेज किए एठी कहते पोएट हां पोएट सेज दि पोएट सेज रेन टू गो अवे पोएट एठी कहते वर्षा तू दूर को पळा हला तापर कहछि आगु सब लेखिल दि पोएट सेज रेन टू गो अवे ताले हु पाखरे हमर लागला दि पोएट आ सब वार्ड गुडा से सब इठे रहबो किछि आ से चेंज होबो नाही केवल हु पाखरे लागला दि पोएट हला तापर कहछि द्वितीय नंबर क्वेश्चन हला हु विल कम अगेन अनदर डे किए अन्य दिन आसीबो हु विल कम अगेन अनदर डे के पुणी थरे अन्य दिन आसीबो ताले इठी कोन हला ना किए आसीबो तू कहलु किए आसीबो रेन हाँ सुनबला रेन आसीबो रेन विल कम अगेन अनदर डे ताले मन हला रेन विल कम अगेन अनदर डे सब खाता नोट करछटी मन हला रेन विल कम अगेन अनदर डे हला तापर बुझ पालो तापर तृतीय नंबर क्वेश्चन हमर व्हाई डज द पोएट वांट्स रेन टू गो अवे व्हाई डज काहे की कवि कहिसंती रेन दूर को पळा द पोएट वांट्स रेन टू गो अवे काहे की कवि इठी कहिसंती रेन वर्षा तू दूर को पळा काहे की कहिसंती जनी खेलिबो बोली कहिसंती हां सुना पला ताले हमर से काहे की पाखरे लागिबो से को शब्दटी लागिबो देखो द पोएट वांट्स रेन माने कवि वर्षा को कहिसंती टू गो अवे तू दूर को पळा कारण बिकॉज लिटिल जनी वांट्स टू प्ले बिकॉज लिटिल जनी माने छोट जनी खेलबा को चाहूची हे वर्षा
तू दूर को पला कारण लिटिल जर्नी वांट्स टू प्ले लिटिल जर्नी छोट पिलाटी खेलवा को चाहूची ताले एवडा सब मन रहला ताले हमर 1 नंबर 2 नंबर 3 नंबर क्वेश्चन रे आंसर सब खाता जण जण के लेख मु ताको सब देखि स्पेलिंग सब ठीक ठीक करी लेख खाता अदल बदल तुम भीतर देखिबो तापर करेक्शन कर सला पर मु ताको सब देखिबी खाता समस्त जण जण को नोट करिया को लेख हला पिले सब खाता लिखि देला जण जण के 1 नंबर 2 नंबर 3 नंबर सब लिखिला सब ठीक ठीक लिखछ ठीक एबे खाता सब करेक्शन करबी ठीक ठीक री करबो मु ताको सब देखिबी तापरे सरीगला पर तुम केते बडे काम देबी ताको घरे करके आनिबो तुम क्लास टीचर को स्कूल खोले देखेबो हला खाता सब लिखिकरी जण जण करी आकु नियो ताको मु सब करेक्शन करबी भूल ठीक थले सठिक उत्तर कहि बुझेई देबो द्वितीयटा दउछि मु आकु घरे करके आनिबो करके आनिकी तुम क्लास टीचर बस रानी जी को नल तुम तुमरा घरे फादर किबा मदर को सब देखेइबो हला देखो एक्टिविटी 2 देखि फिल इन द ब्लैंक्स अर्थ शून्य स्थान पूरण कर शून्य स्थान पूरण करते सब जानिचो आगु पढिचो सब जानिचो तला हमरो करबा देखि 1 नंबर ए आर डैश आई एन एटा कोन हबो आर कहलु तू आर ए हां सुना पिला आर ए आई एन रेन एल आई टी टी डैश ई कोन हबो एल आई टी टी एल ई सुना पिला हला जे डैश एच एन एन वाई जे डैश एच एन एन वाई ये कोन हबो ना कहलु ओ जे ओ एच एन एन वाई जनी हैला लिखले सब खाता लेबुता डब्ल्यू डैश एन टी इट कोन हबो डब्ल्यू ए एन टी हां सुना पिला डब्ल्यू ए एन टी वांट एटा कोन हबो डैश एन ओ टी एच डैश आर एटा कोन हबो ना ए एन ओ टी एच ई आर आनंदर हैला 1 नंबर ए सरी गला बी करेक्ट दीज वर्ड्स ये शब्द गुडा को सब एपट सेपट अछि ताकू सब तमे साइज करी करेक्शन करबो ठीक करी लिखिबो हला आर आई एन ए कोन हबो इठी हबो कोन हबो आर ए आई एन रेन एटा अछि सी एम ओ ई कोन हबो एटा सी ओ एम ई कम हला तापरे अछि एल ए पी वाई कोन हबो एटा एल ए पी वाई प्ले पी एल ए वाई प्ले अर्थ कोन खेलिबा ए आई एन जी ए एटा कोन हबो अगेन हां ए जी ए आई एन अगेन डब्ल्यू ए वाई ए ये कोन हला आवे ए डब्ल्यू ए वाई आवे हला वन सला ए सला बी सला सी देखो दैछि राइट दी राइम वर्ड्स सब लेखु जदी खाता रे प्रश्न सब लेखि नियो राइट दी राइम वर्ड्स हला राइम वर्ड्स हमरो कोन हो आर ए आई एन रेन रेन इड लेखो आर ए दैछि रेन रे कोन हबो ए जी ए आई अगेन रेन रहला अगेन हला लिखलो ए डब्ल्यू ए वाई आवे हम चिरा अब प्ले पी एल ए वाई प्ले हला एला बैट बी ए टी बैट हला इट कोन हबो हां सी ए टी कैट बैट रो कैट एटा हला सी ओ एम ई कम रे कोन हबो एस ओ एम ई सम हला मन रहला रेन रा अगेन आवे रा प्ले बैट रा कैट कम रा सम ये बी सी ये तीनटा घरे काली करिकि आनिथिबो तुम क्लास टीचर को देखेबो करेक्शन करिकि ठीक उत्तर भूल उत्तर थले ठीक कर लिखबो ठीक उत्तर थले ठीक बना हला एथर सब बुझ पाइला जानि पाइला रेन विषय रे कवि कोन कहले सब कर पाइला ताले एथर मते से खाता सब जन जन के आना खाता सब
करेक्शन 1 2 3 रो करेक्शन कर सब ओके गीतटी भल कर मुखस्त कर प्रश्न उत्तर कर सब बुझिपारे पिला हाँ हाँ सब सुना पिला सब बुझिपारे एथर मुझे कौन करी एथर तुम खाता सब जन जन आना तुम करेक्शन कर देखी भूल थी तुमको ठीक आंसर बतई देवी है।